Chemical properties of alkane. Now alkanes are chemical properties मतलब the chemical reactions. Chemical reactions. Now chemical reactions alkane बारे में हम already कामों दा पता रहा है alkanes द दो लफ्ज़ों में मजमूआ alkane तमुंगा पैराफिन जुमावी नो दा मतलब lateral reactive कम reactivity दा reaction हम कम दे दा कम reaction दी वजह सदा वजह दादा चे कार्बन पल वैलेंसी कंप्लीट कर दा सैचुरेटेड दी लिहाजा एडिशन रिएक्शन पे देखी इम्पॉसिबल है देखी एडिशन रिएक्शन नकीगी कदा रिएक्शन बंदी सी नो एडिशन रिएक्शन बंदी दानिशते दा वजी पर सब्स्टिट्यूशन रिएक्शन बंदी सही रिएक्शन बंदी सब्स्टिट्यूशन रिएक्शन से तो हुई अगर दे चेकला मंगा द हाइड्रोकार्बन हाइड्रोजन एटम या ददी पर से लगेदले फंक्शनल ग्रुप द हाइड्रोकार्बन हाइड्रोजन एटम या ददी पर से लगेदले फंक्शनल ग्रुप अगर मंगा रिप्लेस को योबल एटम या फंक्शनल ग्रुप सर योबल एटम या फंक्शनल ग्रुप सर जैसे रिएक्शन का मुसनो वाफलू substitution reaction. The chemical reaction in which the hydrogen atom of hydrocarbon or any other functional group is replaced by another atom or a functional group is known as substitution reaction. मतलब देखिए addition reaction होगा न शो करे दे पजे substitution को ले जो हाइड्रोजन पजे मुंबई से ऐड को ले जो मतलब substitute को ले जो replace को ले जो मुंबई से ऐड को ले वर्तन जो नो substitution reaction तो संग डिफाइन कर the other chemical reaction दे chemical reaction in which the hydrogen of hydrocarbon is replaced by another atom or functional group is called substitution reaction. सिर्फ बदले दा बॉन्ड जो हम देते कि अनसैचुरेशन में पैदा की जस्ट द सैचुरेशन को पजे बात की उस तरफ हाइड्रोजन पजे यो बल एटम या ग्रुप ऑफ एटम रिप्लेस दस किस्म रिएक्शन करूंगा सब्स्टिट्यूशन रिएक्शन व्यू नो अल्केन गोज ऑन सब्स्टिट्यूशन रिएक्शन नॉट ऑन एडिशन रिएक्शन ठीक शो क्लियर शो अल्केन पजे बंदे प्लेशी देने अलावा अल्केन पर एडिशन बंदे निश्चित नो सब्स्टिट्यूशन रिएक्शन के द अल्केन स्टोर ना आवरने रिएक्शन दे अगले नंबर को हेलोजिनेशन सुनो वर्क बोला हेलोजिनेशन substitution of halogens on a hydrogen atom of hydrocarbon the hydrogen atom पजे बंदी चेकला मंगा हेलोजन रिप्लेस को 10 रिएक्शन तो सुनो वर्क हेलोजिनेशन हेलोजन ग्रुप से वाले एलिमेंट फ्लोरीन क्लोरीन ब्रोमीन आयोडीन कला से ददी हाइड्रोजन पजे दम सरा हाइड्रोकार्बन दी और ददी हाइड्रोजन पजे कला मंगा एक्स रिप्लेस को हेलोजन रिप्लेस को एक्स ऑफ द पदर से फ्लोरीन दी क्लोरीन दे ब्रोमीन आयोडीन दम सरा हेलोजन दी ददी पजे हाइड्रोजन पजे कला मंगा एटम्स रिप्लेस को देतोंगा हेलोजिनेशन उसे वर्दा हेलोजिनेशन उस लगा मतलब कल तलाव देखी introduction of halogens and alkanes two alkanes दिला मुनु वर्क द हेलोजिनेशन उस तरीके में फ्लोरीनेट को न सब और तमंग फ्लोरीनेशन का क्लोरीनेट को क्लोरीनेशन ब्रोमीनेट को ब्रोमिनेशन आयोडीनेट को आयोडीनेशन ठीक शो हां दिन बाद में सरा आवरने में कदी क्यों गुरु हेलोजिनेशन के बगे आवरने से चले क्लोरीनेशन याद साता ददी ओसो स्टेप होने और स्टेप दाले चे दा रिएक्शन जो बंदे दा फोटोकेमिकल रिएक्शंस दे फोटोकेमिकल रिएक्शन नो फोटोकेमिकल रिएक्शन से तो क्लियर दे फोटो मीन लाइट केमिकल रिएक्शन चेंज तो यो चेंज लाइट बदरू बंदी यो केमिकल चेंज रहता नो चे करोमा अल्केन तमंगा हेलोजन सब्स्टिट्यूट को नो दामो सरा द लाइट में मौजूद है और लाइट मौजूद है बंदे चिता की दिन जुड़ेगी मतलब कदा रिएक्शन को दामोगा फ्री रेडिकल मैकेनिज्म बंदे को समझ देखो फ्री रेडिकल मैकेनिज्म बंदे को फ्री रेडिकल से हुई फ्री रेडिकल हुई हरगा स्पीशीज चाहे सर सिंगल इलेक्ट्रॉन भी और चार्ज भी नहीं हरगा स्पीशीज एटम या ग्रुप ऑफ एटम चाहे सर से भी सिंगल इलेक्ट्रॉन भी हो चार्ज पे नेगेटिव चार्ज भी ने पॉजिटिव चार्ज भी देता सुनो मुंगा फ्री रेडिकल क्लियर शो द CH4 let's suppose that is methane the
دا باندې چې ماتېږي لایټ په ترو باندې یا د ټمپریچر په ترو باندې نو دا دوه قسمه ماتېږي څو قسمه ماتېږي دوه قسمه ماتېږي یو ته موږ ویو هیډرولایټیک کلیویج څه ورته ویو هیډرولایټیک کلیویج یا هیډرولایټیک بریک ډاون اف بانډ کله چې د دې هر بانډ کې څو الکترون وي دوه الکترون وي میوچوال شیر چې شوی د کویلر بانډ کې څو الکترون وي دوه الکترون دي یو الکترون د هایدروجن یو د کاربن کلیئر شو نو دا دواړه الکترون چې کله داسې بانډ مات شي چې دواړه الکترون د یو اټم طرف ته لاړ شي دواړه الکترون د یو اټم طرف ته لاړ شي دې ته موږ نوم ورکوو هیډرولایټیک کلیویج څه نوم ورکوو هیډرولایټیک کلیویج څه نوم ورکوو هیډرولایټیک کلیویج او کله چې دغه دواړه الکترون د بانډ والا یو طرف ته لاړ شي او بل طرف ته لاړ شي دې ته وایي هومولایټیک کلیویج څه نوم ورکوو هومولایټیک کلیویج هومولایټیک کلیویج نو د الکین هالوجینیشن چې کیږي هغه په هومولایټیک کلیویج باندې کیږي مطلب هایدروجن سره د هایدروجن ول الکترون لاړ شي او کاربن طرف ته د کاربن ول الکترون لاړ شي نو هایدروجن کاربن سره خپل وځي نو CH4 سره جوړیږي تاسو وګورئ کله چې د دې هومولایټیک کلیویج وشي CH3 او یو هایدروجن دا کله چې دې باندې موږ سره لایټ راغی ٹھیک شو UV یا SU نو اس پلان کانسټنټ فریکوئنسي د لایټ کله چې دې باندې لایټ ولګید نو یو الکترون د هایدروجن طرف ته راغی یو کاربن طرف ته دغه موږ سره داسې شي جوړیږي هغه ته موږ ورکو د ریډیکل چارج بنوي د الکترون کاربن طرف ته راغی وسره درې هایدروجن خپل دي داسې سپیشي چې هغه سره سنگل الکترون وي خو چارج بنوي ګوره دې باندې پازیټیو چارج نه نیگیټیو چارج دی د پښان دي هایدروجن دی هایدروجن باندې یو الکترون لري داسې سپیشي چې هغه باندې یو الکترون وي ورسره خو چارج به نه وي داسې سپیشي ته موږ ورکو د سره فری ریډیکل کلیئر شو نو چې کله موږ هالوجینیشن کو د الکین هالوجینیشن اف الکین کو دا په دې تر باندې دي د میکانیزم باندې دي نو جنرال ریاکشن لیکم بیا د لپاره میکانیزم کوم تاسو ته جنرال ریاکشن نو جنرال ریاکشن دا دی چې کله موږ سره CH4 دی او پلس موږ سره هالوجنز دي ٹھیک شو نو موږ سره دغه جوړیږي CH3X HX ٹھیک شو کله دې په ځای تاسو دا ولیکئ CH4 Cl2 نو CH3Cl HCl دا ریاکشن کیږي چې لایټ په موجود دی اوس د دې ریاکشن درې سټپ دي درې سټپ دي ٹھیک شو آسان اورنه څه دی انیشیشن اورنه steps involves hallucination steps and hallucination of alkane hallucination ٹھیک شو بو کې څه تاسو سره بیا صرف ریډی کړئ دلته ځان کلیئر کړئ اورنه سټپ دی انیشیشن انیشیټ کېدل لفظ نه ښکاري کړم initiation startol reaction the startol no initiation mean formation of free radical आसान मतलब दغه ځای ځان سره کېږي چې formation of free radical نو free radical څنګه جوړیږي چې کله موږ CH4 او هغه باندې موږ لایټ پرې خورو ما تاسو ته دا میکانیزم کړو مده یو CH3 رادیکل جوړ شو پلس هایدروجن رادیکل جوړ شو د قشنت هالوجنز دي Cl2 هغه باندې لایټ او هغه باندې 2Cl رادیکل ته فارمیشن کیږي this step ته موږ نوم ورکو انیشیشن څه نوم ورکو انیشیشن فارمیشن اف فری رادیکل دې ته موږ میثایل رادیکل ویو کله چې CH3 باندې لپاسه یو الکترون نشي دې ته میثایل رادیکل او دې ته سوی کلوراید رادیکل क्लोरीन रेडिकल ٹھیک شو क्लोरीन रेडिकल क्लियर شو دې سټپ ته موږ ورغو انیشیشن د دې دویم سټپ دی سټپ نمبر 2 propagation چین وغیرہ چلو مکمل طور باندې هالوجینیشن کول اوس تاسو سره ریډیکل جوړ شي څه جوړول دي ریډیکل جوړ شي نو الکایل هالایډ سره جوړیږي alkyl halides formation proceed the reaction forward مګر the reaction تلا proceed کولی proceeding halogenation مستله مګر ته proceed کولی نو سمپل اسانه خبره ده تاسو سره څه جوړ شي میثایل رادیکل جوړ شي دا جوړ شي کنه جوړ شي میثایل رادیکل CH3 رادیکل پلس بل رادیکل څه جوړ شي
क्लोरीन करा Cl रेडिकल नो दे जोड़ना से जोड़ शो CH3Cl मिथाइल क्लोराइड जोड़ शो या 1 क्लोरोमीथेन मखना मीथेनो बे मिथाइल रेडिकल शो उसी से मिथाइल क्लोराइड या दे सुनो मत क्लोरो मीथेन द कशाने द्वैम स्टेप के द नोर हाइड्रोजन यू कैन रिप्लेस द ऑल अदर हाइड्रोजन्स द नोर हाइड्रोजन हम रिप्लेस कोले शे लगातार तो होली की CH2H दा बाद शो क्लोरीन मादे सेट होली बुधार प्लस बिया वसरा Cl2 आओ आगे बंदे लाइट ठीक शो नो देना बिया क्लोरीन रेडिकल जोड़ीगी एदा जैसे हम शेरे होमोलाइटिक क्लीवेज द कशाने देना रेडिकल जोड़शी और दे हाइड्रोजन और द CH2 दे हम रेडिकल लाशी एदा फॉर्मेशन बता सके की CH2 रेडिकल Cl प्लस Cl रेडिकल और पर इसका फॉर्मेशन की दो क्लोरीन रेडिकल प्लस हाइड्रोजन रेडिकल प्लस S रेडिकल दादरे का सब फॉर्मेशन उस बेओरा तासर Cl रेडिकल हम तैयार दे आओ डाई क्लोरो मिथाइल रेडिकल जो हम दादा हम तैयार दे नो CH2 रेडिकल प्लस Cl रेडिकल नो सो जो देना CH2Cl2 डाइक्लोरो मीथेन या मिथाइल डाइक्लोराइड that the further reaction on the question the quotation में था कि CH2Cl2 plus Cl2 लाइट में मौजूद है कि माइनस एदा हाइड्रोजन और देना जो क्लोरीन HCl द क्वेश्चन जो टोल ना माइनस HCl द तेमा जुदा फॉर्मेशन करेगा HCl HX द क्वेश्चन का सही रिएक्शन सर हमारा कोलेशन नो देना जोड़ेगी CHCl3 प्लस HCl या मनी को सर दादा बार रिमूव कर दे देता हुई ट्राइक्लोरोमीथेन अब दे द्वैम नुम दे क्लोरोफॉर्म सुनो दे क्लोरोफॉर्म दिया देता हुई ट्राइक्लोरोमीथेन फर्दर द रिएक्शन तो मगे चलो लेशी CHCl3 प्लस Cl2 अकल रेडिकल मैकेनिज्म थ्रू बनते देना तो जोड़ो लेशी से CCl4 minus HCl ठीक शो नदियां तो सर आखिरी लास्ट प्रोडक्ट से जोड़ शो टेट्राक्लोरोमीथेन या मिथाइल टेट्राक्लोराइड क्लियर शो आखिर में मुझे सर लिखा है मिथाइल टेट्राक्लोराइड और लास्ट स्टेप द रिएक्शन आरे तो टर्मिनेशन सो तो टर्मिनेशन यो स्टेप दा शो इनिशिएशन वेब स्टेप शो propagation reaction माने था proceed गोल forward आखिरी alkyl halide आखिरी जोड़ो लास्ट से कौन दिया गया मुसरा termination नंबर 3 termination ना termination तो वही reaction ला खत्मोन reaction से खत्म है तासर let's suppose डाया रेडिकल जोड़ से CH3 रेडिकल क्लियर शो CH3 रेडिकल जोड़ से प्लस तासर बल CH3 रेडिकल लाले दरे दोनों तायो बल की रिएक्शन होगा नो देना से जोड़ शो CH3 and CH3 अल्केन के जोड़ शो मतलब हेलोजन सराउंड रिएक्शन होना डायरेक्ट अल्केन जोड़ शो अब दास से कला द कार्बन चेन उग देगी दास से सम रिएक्शन तम नंबर को कैटिनेशन क्लियर हो रहा मतलब प्रकार खुदा बदलता है CH3 रेडिकल प्लस Cl रेडिकल CH3 Cl दाई जोड़ करे खुना चेन खत्मूल रिएक्शन पॉइंट ऑफ गोल न 10 चक्कर द कार्बन जो सरा जोड़ाव कीगी योजी कीगी और यो लॉन्ग चेन अल्केन जोड़ीगी देले मुसन नंबर 2 कैटिनेशन सुनो तो कैटिनेशन increasing the chain of carbon atoms देले मुसन नंबर 2 कैटिनेशन क्लियर शो 10 स्टेप था चुकुम की यो रिएक्शन खत्मी की अगर हम सुनो मत को टर्मिनेशन सही शो अच्छा नंबर फर्स्ट रिएक्शन शो हेलोजिनेशन अल्काइल हाइड फॉर्मेशन शो आगे पे स्टेप 1 इनिशिएशन प्रोपगेशन टर्मिनेशन सब तक ये नंबर 2 देर ज्यादा तक है नंबर 2 है कंबशन दे मतलब burning of alkanes alkane la सेजल होए देवो सेजे सो दे जगह सोची का ना
सोचे पता से ढेर ज्यादा करना अच्छा burning हमेशा तो पर की so the presence of oxygen ठीक है alkanes burn and the presence of oxygen का ऑक्सीजन मौजूद भी न दाबा स्वजी का ऑक्सीजन नहीं मौजूद दाबा न स्वजी क्लियर शो हाँ चकल अल्केन स्वजी और इन द प्रेजेंस ऑफ ऑक्सीजन भी देना जोड़ेगी सर दरे प्रोडक्ट्स से तो दरे प्रोडक्ट वर्जन के साथ सर के लिए यो बमु सर हमेशा तो पारा कार्बन डाइऑक्साइड भी यो बा वाटर भी और यो बा सर लॉट ऑफ हीट भी देयर इज अ हीट रिलीज की ठीक शो दरे से सुना बनी है वंदे कार्बन डाइऑक्साइड वाटर प्लस हीट दरे त्रि किस्म में सही है त्रि किस्म में दिखे था ठीक शो उस बता से ब्याह है सर ब्याह लग गया नंबर ए कता सर ऑक्सीजन देर ज्यादा ठीक शो in the excess of oxygen भी burning in the excess of oxygen ज्यादा भी excess of oxygen नुकसान सर वजन के लिए जितना सर्वदा प्रोडक्ट जोड़ेगी दसवजी अल्केन स्वजी CH4 प्लस O2 हुकुम यो एक्सेस की चकला ऑक्सीजन ज्यादा भी नमो सर्वदा जोड़ेगी कार्बन डाइऑक्साइड प्लस वाटर प्लस हीट दाव रखेगी ददे द्वयम स्टेप दादे ददे द्वयम कसम दादे चकला मुंग सरा लिमिटेड ऑक्सीजन भी ऑक्सीजन कम मिला उस मुद्दा मतलब ज्यादा ऑक्सीजन नहीं हो सर सर कम भी कमजोरी ठीक है रंग जेड भी जरा शांति करें अच्छा लिमिटेड ऑक्सीजन भी न लिमिटेड ऑक्सीजन के वजह कार की कार्बन डाइऑक्साइड बना प्रोड्यूस की अल्तबा कार्बन मोनोऑक्साइड प्रोड्यूस की सो प्रोड्यूस की कार्बन मोनोऑक्साइड प्रोड्यूस की नो प्रोड्यूसिंग कार्बन मोनोऑक्साइड डायरेक्ट अजीब गैस संग अजीब गैस ले यो खबर खुदा रे पॉइजन असते जहरीला रे और जैसे कि दिस सफोकेशन कास्ती सम मसले कास्ती ठीक शो और बेसो की और फाइनली इंसान पे दिना वजन डेथ कास्ती काजे डेथ कला चे ऑक्सीजन सराशी लिमिटेड राशि मतलब दा तासरा अल्केन दे और दा तासरा ऑक्सीजन दे ऑक्सीजन पर कम दर के दे लिमिटेड फॉर्म के दे कम मिकदार के दे तो देसे जुड़ी CO कार्बन मोनोऑक्साइड प्लस H2O प्लस हीट क्लियर शो दा तासरा जुड़ेगी चकल ऑक्सीजन से भी लिमिटेड भी और ट्रेन सिचुएशन देके डाले नंबर C वेरी लिमिटेड ऑक्सीजन देर से कम भी वेरी लिमिटेड ऑक्सीजन देर कम भी लगेगा नब्या वजन सजन के लिए जितने में ऑक्साइड ऑफ कार्बन न जोड़ी अनबन कार्बन न जोड़ी इस तरफ कार्बन ठीक शो मतलब CH4 प्लस O लेकिन देर ज्यादा लिमिटेड वेरी लिमिटेड दोनों सारे जोड़ेगी C प्लस H2O प्लस हीट क्लियर शो मतलब देर से जोड़ेगी कार्बन सूट की जोड़ी सही शो सिर्फ कार्बन दे पूरा पर ऑक्साइड कल से ऑक्सीजन सो लिमिटेड हो कल से ऑक्सीजन एक्सेस के हो न सो जोड़ी दे कार्बन डाइऑक्साइड हो से ऑक्सीजन दे ज्यादा कम दे न सिर्फ कार्बन ते नजर साइड का जुदा से कार्बन सूट जोड़ी वरसरा वाटर भी और हीट न देता हुई कंबशन ऑफ अल्केन्स दो किस्म रिएक्शन का सोपड़े यो हेलोजिनेशन बलो कंबशन द कंबशन में तासु थ्री सिचुएशन तक वेल जी एक्सेस ऑफ ऑक्सीजन लिमिटेड ऑक्सीजन वेरी लिमिटेड ऑक्सीजन और बंता से हेलोजिनेशन हो गया तासु क्लोरिनेशन क्लियर शो बाय बाय